ए गोरी, का हो? पटना में पट गईलू, हाय पटना हाय। में पट गईलू, छपरा में सट गईलू, आय हाय हाय। पटना में पट गईलू, छपरा में सट गईलू, दूसरे से पाके प्यार हमरा से हट गईलू। आय हाय हाय। क्या हो करेगा? जिया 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 करे जा, जिया जिया। वाह, होठवा सजा के तू, होठवा सजा के तू हमरा के दिखैहा हो, आय हाय हाय। जाके घरवा नइखे हमरा के भुलैहा हो। वाह, का हो? तू तो लागत तारू साचे। गजरा लगा के तू, गजरा लगा के तू हमरा के हंसैहा हो, आय हो दादा। गजरा लगा के तू हमरा के हंसैहा हो, हमरा के कोरबा में आके अखिया मिलैहा हो। प्यारे दोस्तों, ये देख रहे थे पवन सनैया यूट्यूब चैनल। दोस्तों, अगर ये वीडियो पसंद आया हो तो इस चैनल को सब्सक्राइब जरूर करेंगे, लाइक भी करेंगे, कमेंट भी करेंगे, शेयर करना नहीं भूलेंगे। थैंक यू।